गोपेश गोपिका कांत, श्री राधा कांत नमोस्तुते। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्री राधा मेरी स्वामिनी और मैं राधे तेरो दास। जन्म जन्म मोहि दीजियो श्री वृंदावन को वास। श्री गुरु चरणन को वास। चलो मन वृंदावन की ओर। चलो मन वृंदावन की ओर। वृंदावन की ओर। वृंदावन की ओर। चलो मन वृंदावन की ओर, चलो मन वृंदावन की ओर। श्री राधे। बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए सभी आइए वृंदावन धाम की यात्रा करें। श्री राधे। हो जहाँ विराजत राधिका रानी। जहाँ विराजत राधिका रानी। जहाँ विराजत राधिका रानी। जहाँ विराजत राधिका रानी। नटवर नंद किशोर। नटवर नंद किशोर। नटवर नंद किशोर। नटवर नंद किशोर। चलो मन वृंदावन की ओर। चलो मन वृंदावन की ओर। चलो मन वृंदावन की ओर। चलो मन वृंदावन की। विराट। घर घर तुलसी ठाकुर सेवा। घर घर तुलसी ठाकुर सेवा। बंधु, वृंदावन इन्ना पवित्र धाम कैं? क्योंकि उत्थै साक्षात कृष्ण भगवान मुरली आह्ले दे पैर लग्गे दे ऐ। अज्ज बी नंगे पैरां कन्नै वह भगवान कृष्ण आज भी अपने नंगे पाँव से उस वृंदावन की धरती पे आज भी नंगे पाँव चलते हैं। अज्ज बी तुस वृंदावन चलियो, घर घर तुलसी माता होनी ऐ ते घर घर ठाकर सेवा होनी ऐ। तां करियै उस वृंदावन धाम दी इन्नी शोभा ऐ। घर घर तुलसी ठाकुर सेवा। घर घर तुलसी ठाकुर सेवा। दर्शन गोविंद जी को। दर्शन गोविंद जी को। दर्शन गोविंद जी को। दर्शन गोविंद उठा के दोनों हाथ। जी को। चलो मन वृंदावन की ओर। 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 बोलो बाल कृष्ण लाल की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय। आइए सभी बड़े भाव से आज तृतीय दिवस के श्री हरिनाम संकीर्तन में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों के, संत जनों के, विप्र जनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। अज्ज बड़ा ही सुंदर पावन दिवस, द्वादशी तिथि लग्गी दी। और केई लोकां ने अज्ज निर्जला एकादशी दा व्रत रक्खे दा, ओह् बी अच्छा। आखदे परमात्मा दा कीर्तन, भगवान दी कथा, एह् दो चीजां कलयुग च ऐसियां न, जेकर कोई इ'नेंगी बड़े ध्रोइयै सुनी लै, जेकर कोई भगवान दी कथा गी, कथा जि'यां भागवत कथा होई जाए, सप्ताह होई जाए, राम कथा होई जाए, जेह्ड़ा कोई भगवान दी कथा गी बड़ा ध्रोइयै सुनदा, आखदे इस भव सागर कोलों पार होई जंदा। भगवान दी कथा, भगवान दी कथा दी इन्नी महिमा ऐ, इन्नी महिमा ऐ। बंधुओ, बड़ा सुंदर भागवत दे विच श्लोक लिखे दा, महात्म दे चौथे अध्याय दा 11वां श्लोक, जिदे विच बड़ा सुंदर वर्णन कीते दा कि कैसे कैसे पापी लोग भी जे भगवान दी कथा सुने जां भगवान दा सत्संग सुने, ते उसी कैसे कैसे लोग पार लगी सकदे न। सुनो, आओ तुहानू सनावां, इ'यां नहीं, श्लोक सहित। श्लोक जित्थे लिखे दा होवे, जित्थे श्लोक लिखे दा होवे, उस श्लोक दी तुहानू मैं बड़ा सुंदर वर्णन कीते दा श्लोक दा। आओ श्लोक गाइए। ये मानवा पापकृतस्तु सर्वदा सदा दुराचार रता विमार्गग। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। क्रोधाग्नि दग्धा कुटिलाश्च कामिनः, सप्ताह यज्ञेन कलौ पुनन्ति ते। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। कायेन वाचा मनसापि पातकं, नित्यं प्रकुर्वन्ति शताः केन ये। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। परस्वपुष्टा मलिना दुराशया, सप्ताह यज्ञेन कलौ पुनन्ति ते। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। सप्ताह यज्ञेन कलौ पुनन्ति ते। बड़ा सुंदर लिखेआ ऐ। आखे दा कोई किड्डा पापी बंदा गै नहीं होवे। ये मानवाः पापकृतस्तु सर्वदा। जिस बंदे ने सारी उम्र पाप कीते दे होन, सुनेओ करो, ये केड़े केड़े बंदे भगवान दा सत्संग सुनने कन्नै पार लग्गी जंदे, भगवान ने दस्से दा। ये मानवाः पापकृतस्तु सर्वदा, जिस बंदे ने सारी उम्र पाप कीते दे होन, सदा दुराचार रता विमार्गगः, जेड़ा सदा दुराचारी होवे, क्रोधाग्नि दग्धा, जेड़ा क्रोध इत्यादि अग्नि दे विच जलदा फकोंदा होवे, ऐसा बंदा भी जे परमात्मा दा सत्संग सुनदा ऐ ते भगवान उस बंदे गी स्वीकार करदे ऐ। कायेन वाचा मनसापि पातकम्। मनुख कोलों तिन्न प्रकार दे पाप होंदे। इक इस काया दे नाल, शरीर दे नाल, इक होंदे वाचा, बोलने कन्नै, वाचा, बोलना, कर्मणा, कर्म करिए, इक होंदा शरीर कन्नै, इक पाप होंदा मना कन्नै पाप करना। जेड़ा मना कन्नै पाप करना, ओह भी इक पाप होंदा। जेड़ा बंदा ऐसे पाप भी करदा होवे ते बड़ा ध्रोइयै परमात्मा दा सत्संग सुनी लवे, ते उस बंदे गी भी परमात्मा आखा दे, "मैं मुक्ति देई ओड़ना।" भगवान दी कथा ऐ ते भगवान ने ये आखे दा ऐ। ते क्यों ना जे सत्संग अस बड़ी ध्रोइयै सुनी लैगे ते साढ़ा भी भवसागर कोला बेड़ा पार होई जाना, पर अस सुनदे गै नहीं। हालांकि नारद जी ने आखे दा ऐ भागवत दे विच कि श्रवणम सर्वधर्मेभ्यो, सुनना सारे धर्मां कोलों उच्चा धर्म ऐ। भगवान दी कथा सुनना सारे धर्मां कोलों उच्चा धर्म ऐ। पर जे अस उसी असें नेईं सुनगे ते साढ़े कोलों बड्डा मूर्ख बंदा केह्ड़ा? पिंडा दे विच गंगा बगा दी होवे ते तुस गंगा छड्डियै बाहर न्हान जाओ, ते ओह्दा केह् फायदा भाई? एह् ते साढ़ी बेवकूफी ऐ कि अस पिंड दे विच चलियै गंगा जे आई दी ऐ ते अस उस गंगा दे विच चोबी लाई लेई। जे सानू परमात्मा दा सत्संग सुनने गी लब्भा दा ऐ ते मुरली आह्ले दी किरपा समझो कि परमात्मा तेरा बड़ा बड़ा धन्नवाद कि जेह्ड़ा तू सानू सत्संग देआ ना सुनने वास्ते। नेईं ते इस कलयुग दे विच इन्नी कलोकली ऐ, इन्नी कलोकली ऐ, कोई स्हाब नहीं। कीबोर्ड आह्ला आखा दा, मूड बने दा, भजन गाओ। में कथा सनाना ते भाई आखा दा कि तुस भजन गाओ। हैं? में हून केह् आखां ते केह् गावां? हैं? में सोचेआ चलो परमात्मा दी कोई कथा सनाना ते भाई आखा दा कि भाई तू भजन सना। फिर भजन गाई लैंदे आं ते कथा रैह्न दिंदे आं। हैं? ला दे दातेआ अपने नाम वाली मेहंदी। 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 नाम वाली मेहंदी, नाम वाली मेहंदी, जेह्ड़ी कदें बी ना लैंदी। ला दे दातेआ अपने नाम वाली मेहंदी। ला दे दातेआ अपने नाम वाली मेहंदी। ला दे दातेआ अपने नाम वाली मेहंदी। श्री राधे हरि बोल। चुप, चुप, चुप। श्री राधे हरि बोल। हरि बोल। श्री राधे। एह् मेहंदी नेईं मिलदी बजारों। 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 एह् नेईं मिलदी एह् लक्खां ते हजारों। ओ नेईं मिलदी एह् लक्खां ते हजारों। किस्मत वाले लांदे, किस्मत वाले लांदे तेरे नाम वाली मेहंदी। ला दे दातेआ अपने नाम वाली मेहंदी। ला दे दातेआ अपने नाम वाली मेहंदी। ला दे दातेआ अपने नाम वाली मेहंदी। ओ इस मेहंदी दी चमक अनोखी। इस मेहंदी दी चमक अनोखी। इस मेहंदी दी चमक अनोखी। ओ इस मेहंदी दी चमक अनोखी। ओ एह् मिलदी बड़ी गै सौखी। ओ एह् मिलदी बड़ी गै सौखी। चढ़ के फिर ना उतरे, चढ़ के फिर ना उतरे तेरे नाम वाली मेहंदी। ला दे दातेआ अपने नाम वाली मेहंदी। ला दे दातेआ अपने नाम वाली मेहंदी। ला दे दातेआ अपने नाम वाली मेहंदी। नाम वाली मेहंदी, नाम वाली मेहंदी, जेह्ड़ी कदें बी ना लैंदी। ला दे दातेआ अपने नाम वाली मेहंदी। ला दे दातेआ अपने नाम वाली मेहंदी। ला दे दातेआ अपने